मुंहिंजो नालो आहे शमिका वाधवा। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मुंहिंजे पोयां नालो आहे बांदरमल जी छटी। बांदरमल जी छटी पुरा चेन खणंदी आहे घर। बांदरमल जी छटी पुरा चेन खणंदी आहे घर। जॾहिं मींहं करे वसि कर छॾनि छटिया मथां नेसा पिसाई पाणी पाणी। बांदरमल जी छटी पुरा चेन खणंदी आहे घर। बांदरमल जी छटी पुराणी चेन खणंदी आहे घर। जॾहिं थिए थो उसका व्याकुर छॾनि चोटीअ खे बांदरमल खे उड़ा में पिसाई। बांदरमल जी छटी पुराणी चेन खणंदी आहे घर। बांदरमल जी छटी पुराणी चेन खणंदी आहे घर। कुल्ले रखी बंदूक बिना पुछंदो आहे दुख बिना पेके वैशा घर जी रानी। बांदरमल जी छटी पुराणी चेन खणंदी आहे घर। बांदरमल जी छटी पुराणी चेन खणंदी आहे घर। थैंक यू।